बैकुंठपुर नगर पालिका म क्रॉस वोटिंग के वजह से कांग्रेस ल मिले हार ऊपर सीएम जताए हे नाराजगी। सीएम भूपेश बघेल कहिस, पार्टी विरोधी गतिविधि नइ करे जाही बर्दाश्त, निश्चित तौर म तय होही जिम्मेदारी अउ करे जाही सख्त कार्रवाई। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल संग कांग्रेस सुप्रीमो सोनिया गांधी फोन म करिस वार्ता। कोरोना के बाढ़त संक्रमण अउ ओमिक्रॉन ले बचाव बर करे गए तियारी के लिहिस जानकारी। प्रदेश कार्यकारिणी के बैठक म रायपुर पहुंचे कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया बैकुंठपुर म होए क्रॉस वोटिंग ल बताइस गलत। कमेटी बना के जांच कराए अउ दोषी मन ऊपर सख्त कार्रवाई करे जाए के कहिस बात। धर्म संसद अउ संत कालीचरण के गिरफ्तारी वाले मुद्दा म बृजमोहन अग्रवाल करिस प्रेस कॉन्फ्रेंस। कालीचरण के गिरफ्तारी ल बताइस कांग्रेस के सुनियोजित प्लान। गिरफ्तारी ल बताइस महात्मा गांधी के सिद्धांत के विरुद्ध। कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ म कर्मचारी के कोरोना संक्रमित पाए जाए म विश्वविद्यालय ल 5 जनवरी तक करे गइस बंद। विश्वविद्यालय के जम्मो कक्षा ल ऑनलाइन मोड म संचालित करे के लेहे गइस फैसला। गरियाबंद म मैनपुर के कुल्हाड़ीघाट रेंज म ओडिशा सीमा से लगे पहाड़ी भीतर नक्सली अउ सुरक्षा बल के जवान मन के बीच होइस मुठभेड़। दुनों कति ले होए गोलीबारी म कई नक्सली मन के संग जवान मन के घायल होए के मिले हे जानकारी। जाड़ के मौसम म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के बिगड़िस तबीयत, सर्दी खांसी के होइस शिकायत, एहतियात बरतत हुए खुद ल करिस आइसोलेट। प्रदेश म किशोर मन के वैक्सीनेशन बर रजिस्ट्रेशन होइस शुरू। 15 से 18 बछर तक के किशोर मन कोविन ऐप म जाके करा सकत हे रजिस्ट्रेशन। सोमवार ले शुरू होही टीकाकरण। बिलासपुर ल पहिली ही खेप म मिलिस 15,000 डोज। अउ नशा तस्कर मन के खिलाफ लगातार चलत कार्रवाई म पकड़े जात हे नशा के सामग्री। कोंडागांव म गांजा के तस्करी करत दू आरोपी मन होए हे गिरफ्तार, 10 किलो गांजा करे गए हे जब्त।